बइठे हे, वो अतके खुश हे, सिद्धेश्वर राम के मंडली कइसे लागे कहिके। ए, बाबू बर जोरदार ताली हो जाए, है नहीं? है? अच्छा, भगवान काबर आए हे बेटी? विप्र याने, विप्र याने ब्राह्मण, सूर्य याने देवता, धेनु याने गौ माता, अउ संत, ये चारों के हित करे बर भगवान ये पृथ्वी के भार ला, अब पृथ्वी काला कथे? मही। पृथ्वी काला कथे? बोला नो। पृथ्वी याने मही। वाह। हलाकान हे यार, तुम। पृथ्वी याने मही। अउ तुमन ला काय कथे? महिलाएं। तुमन काय हो? महिलाएं। हमन काय? दही लाए। मोर कोती सुन न का के। ए मन काय कका महिलाएं। मही याने पृथ्वी। मैं मजाक नहीं करत हूँ, गहराई से ले कोशिश कर। कई झन आदमी मैं बोलथंव त हाँसथे भले, पर गहराई वो अंदर से छिपे रहिथे। आप मन का नाम? महिलाएं। पहले महिलाओं पर अत्याचार होता था, उस अत्याचार को समाप्त करने के लिए मेरे राम जी का अवतार हुआ है, मेरे राम जी का अवतार हुआ है, मेरे राम जी का अवतार। राम जी काकर बर आहे? महिलाओं के लिए, माताओं के लिए। वो कौन माता के लिए? शतरूपा माता के लिए। जब भगवान ह विप्र याने ब्राह्मण, सूर्य याने देवता, संत महात्मा, अउ पृथ्वी के भार ला हरे बर आहे, अउ राजा दशरथ ह एला गद्दी म बइठारी, त ओकर काम ला कोन करही? मान ले जाए, उदाहरण देवत हंव काकी, तुमन रामायण सुने रहे कि नहीं आए? अब ये जगह रामायण सुने के जगह म तुमन ह अउ कहीं काम करहू, हैं? त बन जही का? नहीं बने ना। काबर तोर उद्देश्य रामायण सुनना। अब ऐसे हाथ में किरिया खात रहे दादा, ऐसे अउ नेता मन खाथे तइसने बरोबर, हैं? नहीं का? हमार नेता तको नहीं खाए रहिस हो ऐसे। हम किरिया खाते हैं, 5 साल के अंदर का भट्ठी बंद हो जाएगा। वह गंगा जल ला धर के किरिया खाए भैया, वो किरिया ल छोड़ ना। 6 महीने बाँचे ओकर किरिया। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की। त किरिया खाए से नहीं होय, ओला अपनाबे त होही। जीवन में जब तक अमल ओला नहीं लाबो, तब तक के वो काम होने वाला नहीं है गुरु जी। बोल सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। त मोर प्रति ध्यान लगा के सुनहू बेटी, मंथरा अउ कैकेयी, अउ कैकेयी ला राम के प्रति मया। मैं शायद एके निवेदन करत हूँ बेटी हो, कैकेयी काली नहीं होती तो लंका लाली नहीं होती, और लंका लाली नहीं होती तो कभी भारत के मैदान में दशहरा और दिवाली नहीं होती, दशहरा और दिवाली नहीं होती। हैं? ये राम राज ला लाए के मुख्य उद्देश्य माता कैकेयी के हे। प्रसंग पर चर्चा करबो, एक छोट किन भजन आप सबो के बीच में परोसबो। काबर हमी छमी थोरे बोम्बियाबो नहीं हो, भंडारा में तेहू मन खाए, हम अकेला त नहीं खाएन भाई, हैं? नहीं हो, एहू मन तो खाए, जे खाही ते गाही, नहीं दीदी, तुमन थोरे खाए हो, नहीं खाए ना, हैं? खाए हो? नहीं? तो खाए बर आए हो का हो? चल, चल, ठीक है, मन चार झन मौसी खोरसी में बैठे हैं, एक बार ओकरो मन बर जोरदार जयकारा लगा दे, काबर ए उमर में नींद अब्बड़ आथे। आदमी दू उमर में अब्बड़ सुतथे, एक लइका अउ एक फइरका। हमन घर के फइरका हे, सियान मन ह, नहीं गा? सियान हे। ये दू उमर ला जेन आदमी त्याग दिस ना, त समझ ले उही अपन जीवन के उद्धार कर लीस बेटी। एक भजन करबो, चलो ताली बजाहू त बजा दा, अउ ताली नहीं बजाही तेल ऊपर जाथे त बजाथे किथे। रिताय हो, इहाँ जइसे नइ बजावय ना, चल ऊपर जाथे त बजाथे कि दे भाई, जाबो त देखबो। त अलकरहा खतरा बजाथे किथे भइया, या मोट के मोटगर रथे किथे, अतका मोट के। हमर असन मोट ल त अलकरहा कुचरही गा किथे। काबर एकाध दू गदा त अइसने उदक दिही। नहीं, नहीं है। अइसे छरथे किथे। बता, के बेर काकरेल खाय हस? अउ मौहारी चमकाय हे। इतना छरथे किथे भइया, त आँखी मउहा पेड़ ह झूलथे किथे। त परिवार वाला मन काय किथे, ओतके बेर रोथे मरे के बेर, आंसू निकलथे, गो बहिनी मरबे देख लेबे। आँखी कोती ले आंसू निकलथे नी, त रोथे। मैं 4 बजे बस बिने ल गे रहेंव। इतना छरथे भगवान कसम। अलकरहा पीरथे किथे, नहीं है? बस सही ताय गा। हाँ, तकरे सेती जे इहाँ बजाथे ना बेटी, ते उहाँ बजाय ल नइ लगय, उहाँ बजाय ल नइ लगय, उहाँ बजाय ल नइ लगय। काबर ए रामायण के ठउर ए, अउ रामायण ठउर में ही ताली बजाया जाता है। कब? जिसे लोग पसंद करते हैं वो सत्संग में बैठता है, जिसे लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, और जिसे मेरे राम जी पसंद करते हैं वो सत्संग में बैठते हैं, सत्संग में बैठते हैं। इसलिए निवेदन है, आगे की चर्चा एक भजन के बाद। सियावर रामचंद्र की जय। फिर हमर 45 मिनट बुला के। संसो मत कर, एती देखो, या उमर में अंते तंते देख। ये कहा तो कहाँ कहाँ रामायण सुने ला फंस गए तो ये कहा तो। ला बहिनी, हैं? भागत हे? कहाँ भागत हो? रुक तो, रुक तो, रुक तो रे। कोन भागिस हो? होगा, एको झन भागे हे? भागत हे? हाँ, भागत हे। मैं तो आजकल के टूरी टूरा ल भागत देखेंव दादा। मैं कोन भागही गा? नहीं, नहीं भागे। तोरो मन हे भागे के, जान भाग ना। सियावर रामचंद्र की जय। वो भागत हे त महूँ भागहूँ कथे। जान भाई, वो लइका ल हुदरत हे। चाय ल पी के नहीं भागबे, वो होगे तो, ओकरे बर तो बइठे रहे हो तुमन। चल ठीक हे, भागहूँ त भाग, हमर काई नहीं, हम तो लग के आए हन। सोझ गिनहूँ, टेड़गा म गिनहूँ। नहीं जी, हमर का घाटा होही जी, हमर तो लगे तेन मिली। हम फोकट में नहीं गातन, हमला कुकुर नहीं चाबे। अतेक रात रात के बइठ के गावत बजात, कइसे यूट्यूब वाला भाई? एहू फोकट में अइसे नहीं देखाथे। हाँ, उहू लाइक अउ सब्सक्राइब के चक्कर में ये हुआ। हाँ, साफ बोलता नहीं जी, हाँ। वो लाइक सब्सक्राइब बेल बटन ओकर नहीं दबही तो कुछू नहीं दबाय। सियावर रामचंद्र की जय, नहीं का? हाँ, सब दुनिया में एक दूसर स्वार्थ में जुड़े हन दाई। कइसे करबे नहीं? तहू मन एक दिन भगवान कसम बहिनी रामायण सुनत हो ना, किस्मत वाला सुनथे बेटी, जेकर पुरखा पुन कमाए रथे ना, तिही मन रामायण सुनथे, रामायण सुनथे, रामायण सुनथे। हाँ, जेकर पुरखा मन पुन कमाए रथे, अउ जेकर पुरखा मन पाप कमाए रथे ना, तिही मन खटिया म सुतथे। बोल सियावर रामचंद्र की जय। एक ठन भजन के बाद चर्चा करबो। राम नाम रटते रहो, जब तक घट में प्राण। कभी तो दीन दयाल की भनक पड़ेगी कहाँ। सियावर रामचंद्र की जय। चलो, ताली बजाओ। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। बोलो। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, पल भर में छूट जाही सब ये झमेला। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। अरे पूरा सही आगे जमाने, माया बस के भुलाए। अरे पूरा सही आगे जमाने, माया बस के भुलाए। जाने नहीं तैं धरम करम ला, मोह माया मा भुला गे। जाने नहीं तैं धरम करम ला, मोह माया मा भुला गे। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, पल भर मा छूट जाही सब ये झमेला। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। करम के खेती अपन सेती, कर ले कमाई मोर भाई। करम के खेती अपन सेती, कर ले कमाई मोर भाई। कोनो न हे अपन ये दुनिया मा, जम्मो हर गा पराई। कोनो न हे अपन ये दुनिया मा, जम्मो हर गा पराई। हाय वो, हाय ना, जिंदगी मा राम ला बसा ले। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, पल भर मा छूट जाही सब ये झमेला। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। हाय वो, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। हाय ना, हाय ना, जिउ राम राम ला बसा ले। जिउ राम राम ला बसा ले। भरत प्रिय रामचंद्र की जय। हाँ, चलो। हर हर। अच्छा, मैं एके ठन बात पूछत रहेंव बहिनी, अतेक का जरूरत होगे माँ सरस्वती ल भेजे ल पड़ गे मंथरा के बुद्धि ल फेरे बर? माता मंथरा ल अपजस के पेटारी बना दीस बेटी, जस के नहीं, अपजस। रामचरित मानस में ना बेटी हो, दू चार झन अइसे पात्र हे जेन ह राम के लिए गारी खाए हे, राम बर गारी खाए। कोन कोन गारी खाए जानत हो नहीं? एक मंथरा, दूसरा कैकई, अउ कोन गारी खाइस? सुर्पनखा, अउ धोबी। गारी खाए नहीं? काबर गारी खाइस एमन? राम के काम ला आगे बढ़ाए बर। मैं भले गारी खा लूं, पर भगवान तोर काम आगे बढ़े, तोर नाम आगे बढ़े, तोर नाम आगे बढ़े, एकरे सेती गारी खाए। तोला पूछथंव, ते दूसर बर गारी खा जाबे? तोला तोर गोसइया गारी दिही, तेमा पैरा डोरी ल धर लेबे। सही बात आय कि नहीं? चल बता। कइसे दीदी? हैं? कतका दिन ले गारी खाए? अउ आज ले गारी खातेच हे। सुनइया मन गारी देवत हो, रोगही कैकई भेज दीच हो। सोच ना बहिनी, इही ल रामायण कथे बेटी, इही ला कि राम के काज बर, भगवान के काज बर अगर आदमी को गाली खाना पड़े तो गाली स्वीकार है, गाली स्वीकार है, गाली स्वीकार है। हाँ? कतका दिन ले गारी खाए कैकई? 14 साल ले गारी खाए। अउ आज ले गारी खातेच हे बिचारी। कोई किहिस कि 14 साल बर काबर माँ कैकई ह राम ला 14 साल बर बनवास काबर भेजिस? काबर 14 साल बाँचे रहिस रावण के उमर ह। 15 साल नहीं कहि देतिस वो एक्स्ट्रा। 14 साल के एक अर्थ हे कि सात ऊपर लोक हे, नीचे सात लोक हे, सात दूनी 14। एकर सेती 14 साल के बनवास मांगिस। 14 साल के बनवास मांगे बर स्वयं कैकई ला राम जी कहे रिहिस हे, वो कैकई नहीं बोले, स्वयं राम जी 14 साल के बनवास अपन बर वो खुद मांगे हे, खुद मांगे हे, खुद मांगे हे, ओला कोई मांगे नहीं हे। वो तो राम जी ला अतका मया करे बहिनी, हम रहेन वो समय। वो तो राम ला नहीं देखय त कैकई छटपटावय वो। सबले ज्यादा पलंग में सुतय कैकई के तो राम। कैकई के राम सुते। एक दिन तो कौशल्या कहि दिस, "कस दीदी, काहीं कर दे हस का मोर बेटा ला? काहीं सीखे उखे हस का?" "काबर दीदी?" "तोर कोरा म जाथे त मोर बेटा ह सुतथे, तोर पलंग में सुतथे, अउ मोर करा आथे त काबर रोथे?" त दाई मन नहीं, अपन लइका के कहीं धर लेथे नजर उजर, काय करथव? उतारथव नहीं? कोन अच रे? तेलिन अच ते कुर्मिन अच। अब भारी झारा निकालथे एमन। डेटका वाला मिर्चा पांच ठन। अब अपने मुड़ी के चुंदी। मिर्चा, नून, वो खोंधरा उंधरा रही, वो बिचारा खोंधरा काय बिगाड़े हे। ओमा एक ठन कागज में पुतकी बनाथो ना, कोन अच रे? केवटिन अच ते भीमरिन अच, तेलिन अच ते धोबनिन अच, नवइन अच रे, मोर लइका के आँखी बने दिखत रहिस ते तोर आँखी फूटे हे रे, जा फूटिच जाए जी। बंग बंग ले चूल्हा म डारथे। आगी बने भंग ले बर जाथे नी, त नइ लगे किथे, गुंगवात आगी म चल देथे। तइसने माता कौशल्या भारा उतार, कैकेयी कथे, कतको उतार ना, एला मोर नजर नइ लगे दीदी, एकर नजर मोला लगे हे, एकर नजर मोला लगे हे, एकर नजर मोला लगे हे। एकर नजर मोला लगे हे, मोला एकर नजर। अब बता दाई हो, कोन किथे दुनिया म टोनही? खुद लइका के, लइका पियावत पियावत दाई के नजर लग जाथे। ओकरे सेती अइसे तोप के पियाथे। नहीं? खुद दाई के नजर लग जाथे बेटा ऊपर। नहीं दीदी? कइसे हो? अइसने, अइसने नइ पिया दे। कइसे? ए, पीर रोग हे। हम हमर दाई खुदे दूध पिए हन वो। हम डब्बा वाला नो हन, तभे अतका भोगाए हन। आजकल के दाई मन तो चेहरा के कारण लइका ल गोरस नइ पियाय ल धरत हे। फिंगर खराब होती है। त फिंगर खराब होही त तोर लइका खराब नइ होही? सुरुज ले बोतल धराय के शुरू कर दे। लइका ल कोन बिगाड़थे टिकेश्वर? नानकन लइका हे त छेरी दूध के बोतल। उही टूरा थोकन बाढ़िस तहन टॉनिक के बोतल। कॉलेज जाय ल धर लिस तहन आईवी के बोतल। शादी होय के बाद तहन सस्ता छाप मसाला के बोतल। बुढ़ई तहन ग्लूकोज के बोतल। बोतल छाप लइका पैदा करे छे ओ मानवती। जिंदगी भर बोतले बोतल। बात आय कि नहीं? पाँव परत हँव दाई हो, ठेस लगे नजर। एक दिन के बात हे बेटी, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारों भाई गेंद खेलत रहिस। अउ गेंद खेलत रहिस त माता कैकेयी देखत रहिस, अउ लइका सामने म खेलथे नहीं, भगवान कसम। ते कतको भूख मरत रहिबे भाई, लइका ल खेलत आवत देखबे नहीं, 2 बजे भात खाए के बेर आबे, काम ले एकदम रगड़ा टोर काम ले आबे ना, अउ लइका खेलत रही, धुर्रा म सना हे, सबो बोहा हे। एहू हा, पीछू कोती हा, हैं? सनाए रथे। लइका बोल भर दी, माँ। हैं? ते ओतका बेर काहीं नइ देखस, ओला टप ले पाबे। अउ तोर अछरा में साफ करबे कि नहीं? भगवान कसम बहिनी, सबले बड़े धन बेटी बेटा हे, एकर ले बड़े धन दुनिया में कोई नहीं हे, कोई नहीं हे, कोई नहीं हे। हे कोई दुनिया में एकर ले बड़े धन बेटी? ये धन ला पाए बर आदमी कतका डॉक्टरी बइगा से लेकर का नहीं करे। पर किस्मत वाली घर में लोग लइका होथे, अउ लइका ल देख के जिनगी पहाथे। एकर ले बड़े धन भगवान कसम कोई नहीं हे। कोई भी गांव जात होबे बहिनी, नाराज मत ना, काला पूछते हो? बेटी बेटा ल पूछथे कि नहीं बता? तो लोग लइका नोनी बाबू बने बने बेटी? हाँ, बने बने हे। एको झन ला पूछत देखेस का, तुंहर ट्रैक्टर के लीटर डीजल पीथे कि? बता न वो, अउ काला देखथस वो? काय खाय जाव? खतरा हे गा भाई, पानी गिरे हे त नइ चाबही हो। अब चाबही ते खजवाही। सियावर रामचंद्र की। अउ मन जात ते मन ला देखथो का? मैं तो जतके जल्दी उसले कि मोर मन होवत हे। हैं? नहीं जी? हैं? कइसे दीदी? राम के प्रसंग के बारे में चर्चा करत हंव, कैकेयी इतना मया करे ओला। गेंद ला खेलत रहिस बेटी, अउ गेंद ला खेलत रहिस न, अइसे भगवान मारिस गेंद ला, अइसे जोर से गेंद ला मारिस कि कैकेयी कोरा म जाके गिर गे। दीदी, कैकेयी माता कोरा म जाके गिर गे। कैकेयी कथे, गेंद अतका सुंदर हे, त गेंद बनाने वाला कतका सुंदर होही, कतका सुंदर होही। पीछे से आइस अउ आके अपन दाई के आँख ला जोर से दबाइस राम। कैकेयी कथे, काबर दबात हस बेटा, आँखी ल खोल ना रे। नी खोलंव। खोल ना बेटा। नी खोलंव। नी खोलंव माँ। नी खोलंव। खोल ना बेटा। नी खोलंव। काहीं मांग ले, का जरूरत हे राम?